આપની ઘર રાખતી હતી પણ સાફ થઈ ગયો તો ડુંગ બધું બળી જાય ફૂલ લાગે તો હતી લાગતું આવ્યું फिर बच्चों का बाजी हर घर है हाँ तो चेक लागता चेक आवता क्यों आकर दिया तुम अपनी घर रखती थी પણ સાફ થઈ ગયો તો ડુંગ लगाई क्यों साहब सब गाड़ी बड़ी जाए બધું બળી જાય ફૂલ લાગે તો હતી લાગતું આવ્યું फिर बच्चों का बाजी हर घर है हाँ तो चेक लागता चेक आवता क्यों आकर दिया